पुदीना। ले लो पुदीना, ले लो पुदीना, पुदीना ले लो पुदीना, पुदीना तानी बरम बाबा झट दे कराई दो सना मामा से हमारा मिलाना बा ये राम। ए भाई हमनी के ना मिली का रे? अरे भैया तू टेंशन ताले तलो भलो थलो थो तू अपना ऊपर उदलुल मिली। अरे लेला पुदीना, पुदीना लेला, अरे लाला बलेला हो पुदीना तार भाला होई। अरे लेला पुदीना जौन पेट झरला में काम आवे 12 महीना। ऐसी पुदीना जो पेट धरला में काम आवे 12 महीना। ले लो पुदीना, पुदीना। ले तला इता पुदीना पे तो तले युवे पुदीना वाला नु दोन पवन तीन ते दानवा ई तो तोइले बा। ले लो पुदीना लेकिन ई तो तोता ले लो पुदीना दोन ताम आवे 12 महीना। ओई तो ता बात बाई में चल हमनियों के देखल जाओ, चल हमनियों के लिहल जाई कि हमरो 2 दिन से लूज मोशन हो गइल बा। अरे लेला पुदीना, पुदीना लेला, अरे लाला बलेला हो पुदीना तार भाला होई। क्या बेचो तलो हम बेचता नहीं पुदीना जौन पेट धरला में काम आवेला 12 महीना। ले लो पुदीना। जब लगभग पीछे से छोड़े पसीना तो तोहार काम ना आई हसीना। तहरा पिए के पड़ी ही पुदीना, बुझला बबुआ। तबले ना पियम हम पुदीना जबले मिली ना हमरा हसीना, काहे कि ओकरा बिना मुश्किल बा हमार जीना। लागता दलुली बा पीना ताहे थेती दौलनी थे दौलता हमार थीना। बबुआ जब ना मिली तो के हसीना तो काम आई है पुदीना। कुछ बुझाइल बबुआ, कुछ घुसल। ए छोड़ जाए दे, जब ना मिलल हसीना तो दे दो 10 रुपया के पुदीना। अब एने ना आएम हम 1 महीना। ले लो पुदीना, ले लो पुदीना, पुदीना। नमस्कार प्रणाम। आज बड़ी खुशी होता है रौरा सबे के बता के कि हमार दोस्त पंकज बीरगो के नाम से चैनल बा। तो ये चैनल का रौरा सबे लाइक सब्सक्राइब शेयर करी और ढेर सारा प्यार दी और बहुत ही अच्छा अच्छा कंटेंट आवेला। कहीं ना कहीं वो कंटेंट से हम कुछ का सीखे नहीं। तो रौरा सबे जरूर जाके देखी और जन बा की चैनल के सब्सक्राइब करी।